कबे के सुबह के गइल बनी चल इतना जोर से भूख लागल बा कि का बतावे के थोड़ा लइका का जने माई बिया कि ना खराबा सुबह के तन में साथ चावल खा के गइल है बाप रे बाप आज टिफिन ना लेके गइलन है लड़की बड़सन तो बाप रे बाप दलिदर हमार दूगो रोटी लेके टिफिन में भर ले से काहे के लंच लेके आइल बड़सन अब मंगला पर ना देबेली सन चले दा घर में हो दादा और ई सही में माई के मन करला ना कि का कर देही ई का जरूरत है ताला मारला के रे बिटुआ बबुआ सही में हमार भइयो के कहां रे सुन त रे इतना दोगला हो गल बना कि का बताओ के बताओ चाबी कोई ना के अलमारिया पर रख दिसन ऊपर मुखिया पे लेकिन के सुने पे ना करला बबुआ रे हां चिल्लात लो करे छटुआ चाबी रे चाबी तो उहे रख ले तू ना जान ले कि दीदी पढ़ के तो भूख लागी खाई कि ना खाई हमने कहीं अंतर जा ते बड़े बोले लगा भैया इतना बोला ना कि क्या बतावे के चाबी बताओ तो जल्दी बन ले चाबिया जाने के तब ना बोले थे रुको सुन देख के तो और चाबिया नहीं करे पर क्या जान के अरे ना बोले हाय चाबी ना लगी दीदी देखते खुला नहीं कर ले तेरा नहीं के बुझत रे हे तो चुकी चाबी ताला बटे कहत रे ना लगी ई तो ओइ में जाके पी जाई गोली नहीं अरे नकली का बेटा लागत रे हम बुझा त गैर पर हो जाई पूछबे ना हो माने तू बुझा लगे चिंता करे बका गमछी उमछी लगा के हाय अरे जो मैं चाबी मांग के लेगा ठीक बजा भूख लागल बा ठीक बा ई दोनों इतना लिहंगड़ा हो गल बा ना बदमाश हो गल बा ई जहिया होई से एक एक कार्टन का होई सन मौगड़ा एकदम होय के बा करे बोलबे भी बजबे जात नहीं जा मारम ना ई कहां से के फाड़ जी का पर तो समझ जाइए दलिदर कहीं का चल तन तब ना माई की है एकरा ना बुझल के चाबी रख दही चाबी लेके खटिया लेते करधनी में बांध के चल जाती है जल्दी लेके आवा सन भूख लागल बड़ी जोर से ओहो छोटा ये बैठ के इंतजार करे तो वहीं सुन लेके अरे बाप रे बाप साला भूखन पेट में बेहता कल छू लोटा तबे ई भी माई जो ना एकरा तो बतियले दिन भर का फुर्सत ना लगेला देख लेते एक दुगो मेहरारू नहीं से ना बाबू मारला ओकरा के कोइले के देख रे पूजा मारता अंतर बाबू जाके ए घर का कुछ रही बदी त का होई पिटेबे न करी बाप रे बाप तेरा दिमाग तो एकदम मन करते कि केवड़िया का मार के तुर दी करो लबदा से छोड़ लागत हम ना ये समझही के पड़ी बुझाता रे पढ़ाई भाड़ में ना जाओ सही मन करता कि मोर दी के एकदम भई खुल जा केवड़िए चाबिया बड़ा ठीक एकदम छोटी है गई है देखने में सुंदर लगती है एकदम बढ़िया मिलियो जी एकदम हां माने के भाई करो लेकिन ये कुछ चाबिया ना पार्टनर बहुत महंगा मिलेला जान हां या है रस्सी बांधल बे करावे मिलियो जाए एकदम रेशमे है जान जो एकदम रेशमे है हां एकदम रेशमे है चलो चल जाना तो भूखल होकर भूखल जाने हाल चल हे सब साथ खोई तन तनिक रे अब तेरे नहीं जा अब तने नहीं जा हेकरा ना मन कल की चप्पलवा निकाल के मार दो गला के ना एकदम मशीन है खटखट वो कहां पे रे वो कहां बिया खेतवा में आलू कोड़ती है चला निकाल लिया घोड़ा